देखी जा गुरु भाई बहन चाचा चाची भैया दीदी लोग सब लोग को नमस्ते प्रणाम। आप लोग कैसे बानी? उम्मीद बा मस्त बानी, स्वस्थ बानी, हम अच्छा बानी। तो एक शिव चर्चा भजन गीत सुनाने जा रहल बानी। अच्छा लगी तो कमेंट में बताइब लोगन कैसन लगा। सखी हो घरवा में रहिया चाहे बनावा में, सखी हो घरवा में रहिया चाहे बनावा में, शिव गुरु के बसाल अपन मनावा में, और भंगिया के बसाल अपन मनावा में, और भंगिया के बसाल अपन मनावा में, धनवा कुटी कुटी रखेलू अपन कोठरिया में, धनवा कूट कूट धइलू बखरिया में, एको खुदियो ना जइहा तोहरा संगवा में, एको खुदियो ना जइहे तोहरा संगवा में। सखी हो घरवा में रहिया चाहे बनावा में, सखी हो घरवा में रहिया चाहे बनावा में, शिव गुरु के बसाल अपन मनावा में, शिव गुरु के बसाल अपन मनावा में, चुनरी किन किन धरेलू पेटिया में, चुनरी किन किन धैलू अपन पेटिया में, आए को सुतओ ना जइहे तोहरा संगवा में, शिव गुरु के बसाल अपन मनावा में, और भंगिया के बसाल अपन मनावा में। सखी हो घरवा में रहिया चाहे बनावा में, शिव गुरु के बसाल अपन मनावा में, शिव गुरु के बसाल अपन मनावा में। रुपया कैसे रखेलू पेटिया मावा में, आए को कौड़ियो ना जइहे तोहरा संगवा में, आए को कौड़ियो ना जइहे तोहरा संगवा में, शिव गुरु के बसाल अपन मनावा में, शिव गुरु के बसाल अपन मनावा में। शिष्या तीन सूत्र बसैया अपन मनावा में, शिष्या तीन सूत्र बसैया अपन मनावा में, सखी होई है तीन सूत्रवा जइहे संगवा में, सखी होई है तीन सूत्रवा जइहे संगवा में, शिव गुरु के बसाल अपन मनावा में, शिव गुरु के बसाल अपन मनावा में।